सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तिरुवतल्ला में चुनावी सभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि देशवासी के सुरक्षा उनकर है सबसे बड़गर प्राथमिकता। आम आदमी पार्टी के राघव चड्डा कहलन कि उनकर विरुद्ध सुनियोजित अभियान चलावल जा रहा है। पश्चिम बंगाल में 4,500 अतिरिक्त मतदान केंद्र के मंजूरी भेटा गई है। अब बिहार में आंगनबाड़ी केंद्र पहुंचते लइकन कहतन गुड मॉर्निंग। अब गांव में होए स्नातक के पढ़ाई, 38,700 सीट पर होए नामांकन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि बिहटा एयरपोर्ट के निर्माण जल्दी से जल्दी करावल जाए। सांसद शशि थरूर के सुरक्षाकर्मी और चालक पर कैल गेल केरल में हमला। मोतिहारी में जहर वाला दारू पिए से मरे वाला के संख्या अब 8 तक पहुंच गया। दरभंगा सोना दुकान से लूट काट में 6 गो अपराधी के पुलिस धर दबोचल। ईरान के बुशहर पर परमाणु संयंत्र पर कैल गेल जोरदार हमला। दक्षिण कैलिफोर्निया के जंगल में लगल भीषण आग। जर्मनी में 17 से 45 बच्छर के आदमी के विदेश जाए पर लगा देवल गेल रोक। अमेरिका ईरान से अपन दोसर का पायलट के भी सुरक्षित निकाल लेलक। कुवैत में ईरान कैलक है भीषण हमला। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 606 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। जैन मुनि भाव सागर कहलन कि अन्न और जल के बर्बादी महापाप है। अब गया टीसन के 1B platform पर कैल जाए मेगा ब्लॉक। गया टीसन पर 17 किलो डोडा पुलिस कैलक बरामद। सिंगरा पहाड़ी गया जी में एगो महिला के लाश भेटाइल है। मानपुर के उसरी पंचायत के शेखो बीघा गांव में बिजली के तार से लगल गेहूं के फसल में आग, 6 बीघा के गेहूं जल के हो गए राख। बिपाट के पाछे खाड़ एगो मिनी ट्रक से भेटायल 3,780 बोतल दारू। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में दिल्ली मुंबई के 6 विकेट से, तब राजस्थान रॉयल्स गुजरात टाइटंस के 6 रन से हरा दिलक। उन्हें न्यूजीलैंड दक्षिण अफ्रीका से वनडे सीरीज जीत लेलक है। सब जूनियर नेशनल हॉकी चैंपियन में बिहार हिमाचल प्रदेश के 3-1 से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि पहाड़ से मैदान तक बारिश से जारी, बर्फबारी भी हो रहा है और कहूँ कहूँ ओला वृष्टि भी। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।